जाके नै एक पत्रकार नै किसान के मुंह का आगे माइक अड़ाया था। जाके नै एक पत्रकार नै किसान के मुंह का आगे माइक अड़ाया था और उसने अपना सवाल कुछ न्यू दोहराया था। दोस्तों, राम राम, मैं रिमन आप सब के स्यामी अपनी एक नई रचना के साथ में हाजिर होई हूँ और मन्नै उम्मीद है या रचना आपनै अच्छी लागेगी। इस रचना में एक पत्रकार किसान के खेत में पहुंच जाए है उसका इंटरव्यू लेण। न्यू तो पत्रकार बहुत कम जावे है किसानां धोरै इंटरव्यू लेण, लेकिन फिर भी चलो, भगवान की करणी होई, एक पत्रकार किसान का इंटरव्यू लेण पहुंच गया और किसान नै के सवाल दिए, उन सवालां के जवाब दिए और पत्रकार नै के सवाल करे, वो सब एक कविता के माध्यम तै आप सबके स्यामी लेके आई हूँ। इसी उम्मीद के साथ कि जितने भी सुनोगे तमनै पसंद आओगी और अपनी प्रतिक्रिया जरूर देओगे कि देश की रक्षा की खातिर देश में बहुत कुछ आया था, आज उस राफेल की बारी थी। देश की रक्षा की खातिर इस देश में बहुत कुछ आया था, आज इस राफेल की बारी थी। और जिस टाइम पे एक अभिनेता की मौत की, एक नेता की बेइज्जती की खबर म्हारा सोशल मीडिया दिखाण लाग रहा था, म्हारे टीवी चैनल दिखाण लाग रहे थे, उस टाइम पे किसान की फसलां नै या टिड्डी खा री थी। उस टाइम पे किसान की फसलां नै या टिड्डी खा री थी, या टिड्डी खा री थी। जाके नै एक पत्रकार नै इन सारे मामल्यां तै सुलझ के नै, जाके नै एक पत्रकार नै किसान के मुंह का आगे माइक अड़ाया था और उसने अपना सवाल कुछ न्यू दोहराया था। जाके नै एक पत्रकार नै किसान के मुंह के आगे माइक अड़ाया था और उसने अपना सवाल कुछ न्यू दोहराया था। पिछले 3 सालां में, रे पिछले 3 सालां में लागदा मन्नै खेती में कोई दम नहीं, और फिर भी आप खेती करणा करदे क्यों कम नहीं? रे पिछले 3 सालां में आपकी खेती में मन्नै लागदा कोई दम नहीं, और फिर भी आप क्यों खेती करणा करदे कम नहीं? पैरां में आपके चप्पल नहीं, या तन की धोती पाट रही। रे पैरां में आपके चप्पल नहीं, तन की धोती पाट रही, और बिछा पल्ली पड़ जा धरती में सोणे नै तेरे खाट नहीं। रे पैरां में तेरे चप्पल नहीं है, तन की धोती पाट रही, पड़ जा पल्ली लेके रेते में सोवण नै तेरे खाट नहीं। रे सोवण नै तेरे खाट नहीं। सरकार के बहाने और व्यापारी के घाने, सरकार के बहाने और व्यापारी के घाने तू बहुत घणा सताया है। और मन्नै सुणी है इबकै पकी पकाई फसल पे उस परमात्मा नै कहर बरसाया है। मन्नै सुणी है इबकै तेरी पकी पकाई फसल के ऊपर उस परमात्मा नै कहर बरसाया है, कहर बरसाया है। फिर भी तू पागल है, ढीठ है। एक पत्रकार किसान नै के कहवै है कि फिर भी तू पागल है, अर ढीठ है, तू खेती करण की रट लगावै सै और करके अपना सीना चौड़ा खुद नै धरती पुत्र अन्नदाता किसान बतावै है, खुद नै धरती पुत्र अन्नदाता किसान बतावै है। बस छोरे बस, किसान जवाब देणा शुरू करै है कि बस छोरे बस, तू घणा बोल लिया, बस छोरे बस, तू घणा बोल लिया अर तन्नै अपणा मुंह हद तै ज्यादा खोल लिया। तेरे हर एक सवाल का जवाब द्यूंगा अर बराबरो बराबरी का हिसाब द्यूंगा। या पाटी धोती मेरे जमीर की गवाह है अर मेरे नंगे पैरां में मेरी मेहनत के घा है, मेरे नंगे पैरां में मेरी मेहनत के घा है। जिन गद्द्यां पे सो के तम बेचैन रहो हो, हमनै उस धरती पे चैन की नींद आवै है। और सुण ले, ऊपर आळा कोई किसे के साथ खुभात नहीं करता, वो एक बार तो सबकी परीक्षा लेणा चाहवै है। रे जिन गद्द्यां पे सो के नै तम बेचैन रहो हो, हमनै म्हारी धरती में और धरती माँ की इस रेत में चैन की नींद आवै है। और सुण ले, ऊपर आळा किसे की गैल खुभात नहीं करता, वो एक बार तो सबकी परीक्षा लेणा चाहवै है, एक बार तो सबकी परीक्षा लेणा चाहवै है। मन्नै ऊपर आळे तै कोई शिकायत ना है, मन्नै ऊपर आळे तै कोई शिकायत ना है। वो झूठे वादे नहीं करदा, वो सबकी भली करै है। रे रोणा तो इस सरकार का आवै है, रे रोणा तो इस सरकार पै आवै है, वो वोट की टेम पर जो झूठी हामी भरै है। मन्नै ऊपर आळे तै कोई शिकायत नहीं, वो तो सबकी भली करै है। रे रोणा तो इस सरकार पै आवै है, जो वोट की टेम पर सिर्फ झूठी हामी भरै है। खाद बढ़ ग्या, बीज बढ़ ग्या, स्प्रे बढ़ गए, और ऊपर तै देखो जो खेतां में ट्रैक्टर चाल्या करदा नहीं, उसके डीजल के रेट भी बढ़ गए। ऊपर तै देखो खेतां में जो ट्रैक्टर चाल्या करता, उसके डीजल के रेट भी बढ़ गए। आजकल तो माल की पर्ची भी दोगुणी होके नै आवै है। आजकल तो माल की पर्ची भी दोगुणी होके आवै है। अर या सरकार न्यू कहै है, यू किसान खेत में जो फसल उगावै है नी, इसनै इसकी फसल का दाम दोगुणा करके दे जावै है, दोगुणा करके दे जावै है। मैं अपणी झोपड़पट्टी में, मैं अपणी झोपड़ पट्टी में अपणा सारा जीवन बिता ल्यूँगा अर तमने खाण जोगे दाणे मेरे बाळक भी देवेंगे। अपणी मेहनत के बल पे मैं तमने इतना तो पढ़ा ल्यूँगा। रै, अपणी इस झोपड़ी में अपणा सारा जीवन बिता ल्यूँगा अर तमने खाण जोगे दाणे तो मेरे बाळक भी दे देंगे। अपणी मेहनत के बल पे इतना तो मैं उन्हें भी पढ़ा ल्यूँगा, इतना तो मैं उन्हें भी पढ़ा ल्यूँगा। मेरे सवालां नै, रै तेरे सवालां नै मेरे जख्मां पे नमक गेर के कर दिए हरे। तेरे सवालां नै मेरे जख्मां पे नमक गेर के हुए कर दिए हरे। अर आज एक बार फेर, आज एक बार फेर आंसुआं तै मेरे ये नैन भरे, मेरे ये नैन भरे। आज एक बार फेर कहूँ सूं, आज एक बार फेर मैं कहूँ सूं, मेरी हालात पे बवाल ना करियो। आज एक बार मैं फेर कहूँ हूँ, मेरी हालात पे कदे कोई बवाल ना करियो। अर कुरेद जो मेरे जख्मां नै, इसे किसान की गैल कदे सवाल ना करियो, इसे किसान की गैल कदे सवाल ना करियो, इसे किसान की गैल कदे सवाल ना करियो। इंटरव्यू किसान का, या कविता आपने किसीक लागी, मेरी लेखनी किसीक चाली है, मन्नै बता जरूर दियो, क्योंकि बड़ी खुबात करके एक कविता मैं आप सब के स्यामी लेके आऊँ हूँ। अर उस कविता में जे आपनै आनंद नहीं आवे नी, तो मेरा लिखणा लगभग मैं असफल मानूँ हूँ। तो अपणी प्रतिक्रिया जरूर दियो, आपका एक कमेंट मन्नै बहुत बहुत ज्यादा हौसला दे के जावै है, अर आपका एक सब्सक्राइब मन्नै हिम्मत देवै है, मैं कुछ न कुछ नया लिख के आप सबके स्यामी लेके आऊँ। एक किसान की बेटी होण के नाते उसके दुख दर्द जितने महसूस करे अपणी कल्पना में, उसका मैंने एक साक्षात्कार लिया। यूं तो कौण पत्रकार किसे किसान का इंटरव्यू लेण खेत में पहुंचे है, लेकिन अपणी कल्पना पे मैंने एक इंटरव्यू ले लिया कि शायद इसीलिए वो पत्रकार भाई खेत में किसान का इंटरव्यू लेण ना पहुंचते होगे। कविता किसीक लागी जरूर बताइयो। कुछ नए शब्दां गैल, कुछ नई तुकबंदी गैल, एक नई कविता गैल थारे तै फेर मिलूंगी। जद लग दियो मन्नै इजाजत, सारयां नै राम राम जी।